कहिया भिन्न न भिन्न। बंदव सीताराम पद, जिनहि परम प्रिय खिंद। काग भुसुंडी गरुड़ प्रति केवल महादेव गिरिजा प्रति तुलसी संत समान। मानव प्रेमी श्रोता समाज, भगवान के चरित्र हे तौन अपार हे भैया। अच्छा। जेला हाँ। चार झन हाँ। महात्मा मन, संत मन। अच्छा। सुंदर हे भगवान के कथा ला हे। हाँ जी। तौन गाए हे अउ सुनाए हे। वाह भाई वाह। तो वक्ता के श्रोता होना जरूरी, तभे तो वक्ता काम करही भाई। हाँ। तो श्रोता कोन कोन रिहिसे? काग भुसुंडी गरुड़ प्रति। अच्छा। काग भुसुंडी महाराज। हाँ। नीलगिरी पर्वत में बैठ करके। वाह भाई वाह। गरुड़ जी ल हे। हाँ। तौन सुनाइस। सुनाइस हे। काबर? हाँ। गरुड़ जी ल हे तौन मोह हो जथे। कब? जब भगवान राम अउ लक्ष्मण ल हे तो नागफास में हे। हाँ। मेघनाद बांधथे तब। वाह भाई। वही लेके भाई। हाँ। भव बंधन के छूटई अंदर जप जाकर नाम। हाँ। खर्व निशाचर बांधे नाग फास सोई राम। गरुड़ महाराज ल हे तो महावीर जी हे तो बला के लानिस। अच्छा। तो कथे मैं हा ये तीनों लोक के स्वामी, कथे संसार हा। हाँ। अउ ये झन तुच्छ राक्षस हे, नाग फास में बांध दिस। अच्छा। तो ओकर नाग फास बांध के बंधना ला मैं छोड़ाएंव। हाँ। अइसे प्रकार से ओला संदेह हो जाथे। हाँ। ये परमात्मा आय, हाँ, या नोहय। अच्छा। यही ला हाँ। मिटाए खातिर, संदेह ला मिटाए खातिर, हाँ। नीलगिरी पर्वत में हे तो हाँ। काग भुसुंडी महाराज से भगवान के पावन चरित्र कथा ला हे तो सुनिस भाई। वाह भाई वाह। याज्ञवल्क्य हे तो भरद्वाज ऋषि ला हे। हाँ। सुंदर हे तो वहां पर हे। हाँ। बताए हवय। अच्छा। है। हाँ। महादेव गिरिजा प्रति अउ तुलसी संत समाज। संत समाज। महादेव महाराज। हाँ। माता गिरिजा। अरे। माता पार्वती के संशय ला। हाँ। दूर करे खातिर, हाँ। ये भगवान के अमृतमय वाणी कथा ला हे। हाँ। तो सुंदर अपन मीठा वाणी से, अमृतमय वाणी से। हाँ। महादेव महाराज माता पार्वती के प्रति बखान करिस। बखान करिस भाई। अब ये संसार ला तारे खातिर गंगा जी के मणिकर्णिका घाट में भैया। हाँ। तुलसीदास महाराज जी। अच्छा। सब संतों के बीच में। वाह भाई। ये भगवान की कथा ला हे, हाँ। तो ये संसार ला तारे खातिर, हाँ। रामायण रूपी गंगा ला हे, तौन बहाए हवय। वाह भाई वाह। तो यहाँ पर हे तौन कथा प्रसंग हे तौन चलत हे भाई। हाँ। महाराज दशरथ के चौथापन आगे। अच्छा। राजा ला हे तौन सोच होगे। हाँ। राय स्वभाव मुकुर कर लीन्हा। राजा के स्वभाव रहे, हमरो मन के स्वभाव हे आजकल का। हाँ। तेल फूल चुपरबो त। हाँ। दर्पण ला हे तौन देखथन। अच्छा, अच्छा। वइसने दर्पण हे जब महाराज दशरथ जी, हाँ। अपन मुकुट ला बांधत रहे तब दर्पण ला देखिस। वाह भाई वाह। तो दर्पण ला देखथे तो श्रवण समीप भये सित केसा। केसा। अब मनहु लठपन यह उपदेशा। हाँ। कान तीर के बाल हे, तौन चुंदी हे, तौन पाकी गे रहा। अच्छा। महाराज दशरथ जी के नजर हे, वही में पड़ गे। वाह भाई वाह। तो महाराज दशरथ जी कहे, मोर चौथापन आगे। हाँ। अब मैं बुढ़ा गे, तीन पन मोर बीत गे।